कराची में दहशतगर्दी जो मंसूबो नाकाम। स्पेशल इन्वेस्टिगेशन यूनिट की कार्रवाई, मुबैना भारतीय जासूस गिरफ्तार। माड़ीपुर में कार्रवाई दौरान जवाबदार के कब्जे में दस्ती बम, बारूदी मवाद और बियो सामान हथ। जवाबदार वटा मुख्तलिफ नालन ते पासपोर्ट, सुञाणप कार्ड और गुझा दस्तावेज भी हथ। पुलिस जो चवण है तो जवाबदार भारतीय गुझे इदारे राह जो जासूस है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो। इजलास में सियासी और मुआशी सूरत हाल ते वीचारियो वेंदो। काबीना इजलास में SCO कॉन्फ्रेंस जी जाइज़ो वरितो वेंदो। इसराइली ज़ुल्मन ख़िलाफ़ कौमी क़यादत हिक ज़बान फ़लस्तीनियुनि सां के इज़हार लाइ ऐवान सदर में ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस। इसराइल फ़लस्तीनियुनि जी नस्लकुशी ऐं जंगी ॾोह जो ज़िम्मेवार है। आलमी कानूननि जा बखिया उडेड़े रहियो आहे। पाकिस्तान पारां ग़ज़ा में फौरी जंगबंदी ऐं जारियत जे ख़ात्मे जो मुतालबो। फ़लस्तीन में जारी इसराइली जारियत जी भरपूर मज़म्मत। OIC ऐं अरब लीग समेत ॿियनि आलमी इदारनि तरफ़ां अमन इस्तेहकाम जे लाइ सियासी ऐं सिफ़ारती कोशिशुनि जी हिमायत जो ऐलान। ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस जी गॾियल पधिराई जारी। फ़लस्तीन जे अवाम खे आज़ादी हासिल करण जी हिमायत जारी रखण वारे अज़्म जो वर्जा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो। इजलास 11:30 वॻे थींदो। इजलास में मुल्की सियासी ऐं मुआशी सूरत हाल ते वीचारियो वेंदो। काबीना ऐवान सदर में आसिफ ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी गॾियल मेज़बानी हेठि APC में सियासी क़यादत जी शिरकत। पाकिस्तान खे विचो भर जी सूरत हाल ते ॻणती आहे। फ़लस्तीन लिबनान में इसराइली जारियत सां गॾु हमास ऐं हिज़्बुल्लाह जी क़यादत ते क़त्ल मज़म्मत कजे थी। असां फ़लस्तीन ऐं लिबनान जी अवाम सां गॾु आहियूं। आलमी बिरादरी इसराइल खे ग़ज़ा में जारी क़त्ल खां रोकण में मुकमल तौर नाकाम थी वई आहे। आलमी बिरादरी जंग ख़त्म कराइण में पंहिंजो किरदारु अदा करे। सदर आसिफ ज़रदारी जो ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस खे ख़िताब। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो। इजलास 11:30 वॻे थींदो। इजलास में मुल्की सियासी मुआशी सूरत हाल ते वीचारियो वेंदो।